जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो। भाषा एक अइसे माध्यम हे, जेकर ले एक दूसर संग जुड़े अउ आपसी विचार के आदान प्रदान बर सबले महत्वपूर्ण कड़ी होथे। अउ महतारी भाखा एक अइसे माध्यम हे, जेकर से ज्ञान के अर्जन करना सबले सरल होथे। महतारी भाखा के माध्यम ले कोनो भी प्रकार के कठिन से कठिन विषय ल घलो लोगन बहुत ही आसानी से समझ सकथे। महतारी भाखा के ये गुण ल देखत हुए स्कूल म लइका मन महतारी भाखा म ही पढ़ाए बर नियम घलो बना हे, फेर छत्तीसगढ़ म एकर पालन नइ हो पावत हे, जेला लेके कुछ दिन पहिली हाईकोर्ट म जनहित याचिका घलो दायर करे गए हे। याचिका के विषय म अउ ज्यादा जानकारी बर हमर सहयोगी निशांत तिवारी ह छत्तीसगढ़ राजभाषा मंच के संयोजक से चर्चा करके जानकारी ल साझा करे हे। हाल ही म अभी एक मुद्दा भारी गरमाए हे, जेन ह छत्तीसगढ़ी भाषा ले लेके हे। अभी 2 महीना पहिली जनहित याचिका दायर करे गे रिहिस हे लता राठौर याचिकाकर्ता के द्वारा, जेमा अभी ओमा सुनवाई होइस हे अउ सरकार, जेन याचिकाकर्ता ह अपन बात रखिस हे, ओखर बात बर सरकार से हाईकोर्ट ह जवाब मांगिस हे। त यही सब ला चर्चा करबो अउ बात करबो कि का आखिर पूरा मामला हे, काबर छत्तीसगढ़ी जेन भाषा हे, हमर जेन भाषा हे, तेन लेके सरकार का प्रक्रिया करत हे, आगे का चलात हे। त एखर विस्तार पूर्वक जानबो हमन अभी छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के प्रांतीय संयोजक कना कि नंद किशोर शुक्ल जी हमर संग मौजूद हे। का आवश्यकता पड़िस कि हमन जनहित याचिका दायर करे हन, अइसे का बात रहिस हे? छत्तीसगढ़ी ह इहाँ के चिन्हारी हे और एकरे सेती ओला जनभाषा ले राजभाषा 28 नवंबर 2007 के विधानसभा म एक ठे विधेयक लाके पारित करके राजभाषा के दर्जा ओला कानूनी दे दिए गए हे। ओला 13-14 बछर हो गे बने राजभाषा ला, मगर वो राजभाषा म अभी सरकारी कामकाज भी नहीं होवत हे। अब बगैर पढ़ाई लिखाई के कामकाज कोन करही? तो एकर सेती सबसे पहली बात ये है कि छत्तीसगढ़ी ह छत्तीसगढ़ के स्थानीय भाषा है और क्षेत्रीय भाषा है, और फिर ये 2 करोड़ छत्तीसगढ़िया मन के महतारी भाषा घलाव है। तो ऐसे भाषा म पढ़ाई लिखाई होना चाहिए। बगैर पढ़ाई लिखाई के कोई भी भाषा बाँचे नहीं। कुछ जतेक भाषा आज तक नंदा गे हे, ओकर पीछे कारण यही है, संसार के 3000 भाषा नंदा गे हे, विलुप्त हो गए हैं। और विलुप्त होए के कारण अतके आय कि जौन भाषा के पढ़ाई लिखाई नहीं होइस, ओकर बोलने वाला घट गए, और घटत घटत वो शून्य हो गए, एको झन नहीं बाँचिस बोलने वाला वो भाषा के जानकार, तो वो भाषा नंदा गे। 3000 भाषा नंदा गे, हाँ, यूनेस्को की रिपोर्ट। तो छत्तीसगढ़ी घलाव म अगर पढ़ाई लिखाई नहीं होहे, तो छत्तीसगढ़ी भाषा घलाव नंदा जाहे। तो नंदा जाहे तो तुहर राजभाषा बनाए से का मतलब है? तो एकर सेती ओकर बचाना है, तो महतारी भाषा छत्तीसगढ़ी म पढ़ाई लिखाई होना चाहिए। एकर बर आंदोलन करत हे छत्तीसगढ़ी राजभाषा मंच और छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना। ये दोनों झन मिल करके भाषा और संस्कृति लेकर के हो गए, राजभाषा मंच तो हो गए 10-12 बछर से भी ज्यादा हो गए, और क्रांति सेना, महिला क्रांति सेना हवय, तो 7-8 साल हो गए ये सब काम करत करत। कई बार ज्ञापन दे हैं, दिल्ली तक भी गए, सब कुछ हो, तभो ले सरकार केवल करबो करबो कहिके कहत गए, पर अभी तक ओला नहीं करे हैं। तो आखिर में हार के थक के न्याय की गुहार लगाए बर कोर्ट गए हैं। कोर्ट से हमला न्याय मिलही, इसे हमला विश्वास हवय। तो कोर्ट में एके बात पर गए हैं कि महतारी भाषा छत्तीसगढ़ी में पहली से लेके पांचवी कक्षा तक के पढ़ाई लिखाई सब विषय के होवय। महतारी भाषा खाली विषय के रूप में न पढ़ाया जाए, मिझरा विषय तो बिल्कुल न पढ़ाया जाए, माध्यम के रूप में होवय। एकर सेती हमन कोर्ट में गए हैं। यानी मैं नहीं गए हूँ, वो मोर बहिनी गए हैं जो छत्तीसगढ़िया महिला प्रांत सेना के प्रांतीय अध्यक्ष है, वो ह याचिकाकर्ता है। हाँ, मैं संग में हूँ, बात अलग है वो। सरकार ह कई पुस्तक भी छापे हे छत्तीसगढ़ी भाषा बर अउ छत्तीसगढ़ी ला बढ़ाए बर, लेकिन अगर मान ले चलो पढ़ाई नहीं होथे, लेकिन बाकी काम में का ऐसे जरूरत पड़त हे कि छत्तीसगढ़ी भाषा लाना चाहिए? हमर ये भाषा केंद्रित नहीं है। हमर जो याचिका है वो शुद्ध रूप में एक ही बात पर केंद्रित है कि छत्तीसगढ़ी ह मोर महतारी भाषा है, छत्तीसगढ़ी हमन के महतारी भाषा है। तो महतारी भाषा में पढ़ाई लिखाई होए ले लइका के जल्दी विकास होथे, ये सारा अनुसंधान बताए हवय। एकरे सेती नीति बने हे, संविधान में कानून है, जैसे 350 क धारा है संविधान के, ओमा सन 50 से लागू है, ओमा साफ साफ कहे गे हवय कि लइका ला ओकर महतारी भाषा के माध्यम से प्राथमिक शिक्षा देहे के व्यवस्था राज्य सरकार करही संविधान के। काहे कि लइका जउन भाषा ल जानथे, वही भाषा में शिक्षा देहे ले वो जल्दी ग्रहण करथे, ओकर रुचि बढ़थे। नहीं करिस। फिर एक कोठारी आयोग बनिस, वो 1967 में। तो 1967 में कोठारी आयोग बनिस, वो जो सिफारिश करिस, तो ओकर हिसाब से 1968 में एक कोठारी आयोग लागू हो करके त्रिभाषा सूत्र के कानून बनिस। तीन भाषा जानना चाहिए। पहली भाषा है ना महतारी भाषा, एकर माध्यम होना चाहिए प्राथमिक कक्षा तक के। आगे के जतेक कक्षा तक पढ़ा सकत हो, वो अलग बात है, पर पांचवी कक्षा तक के तो ओकर पढ़ाई लिखाई लइका के महतारी भाषा में दव, सब विषय के। ये वो समय त्रिभाषा कानून है, तो वो कानून के भी पालन नहीं होइस। फिर ओकर पश्चात में 1985 में एक ठी फिर से नवा शिक्षा नीति आइस। वो नवा शिक्षा नीति में साफ साफ कहे हे कि पांचवी कक्षा तक के दूसर कोई भाषा नहीं, पांचवी कक्षा तक के लइका ला ओकर महतारी भाषा नहीं, बल्कि आठवीं कक्षा तक दो। तो अनिवार्य एवं निःशुल्क बाल शिक्षा अधिकार अधिनियम जो बने हवय, वो वहाँ से जो धारा हवय, ओमा से स्पष्ट कहे हे कि लइका ला फोकट में और आठवीं कक्षा तक, आठवीं कक्षा तक अगर नहीं देत हो तो कम से कम पांचवी कक्षा तक के तो ओकर महतारी भाषा के माध्यम से, विषय के रूप में माध्यम से पढ़ाई लिखाई होना चाहिए। ये 2009 के कानून है और 2009 के कानून बने के बाद 2010 ले कानून लागू हो गया हवय और पूरा देश भर में छत्तीसगढ़ ला छोड़ करके सब राज्य में, सब प्रांत में ओकर ओकर महतारी भाषा के माध्यम से पढ़ाई लिखाई कहाँ 10वीं तक, कहीं कहीं तो यूनिवर्सिटी लेवल तक होवत हे। तभो ले ये सरकार करबो करबो के, एकर पिछले सरकार भी इसने कहिस, भाजपा के तउनो, अभी कांग्रेस सरकार हे तउनो, जबकि यही मन मिल करके वो कानून बनाए हे, संविधान बनाए हे, सब जन बनाने वाला, तभो ले ओकर हमर उपेक्षा करे, नहीं करिन। और एकरे सेती फिर वो कोर्ट में काबर जाना पड़िस। अभी अंत में ये 2020 में नवा राष्ट्रीय शिक्षा नीति बने हे, वो ह के पांचवी कक्षा तक के तो कोई दूसर भाषा बिल्कुल नहीं पढ़ाना, ओकरे माध्यम से पढ़ाई लिखाई होना चाहिए। तो नवा जो शिक्षा नीति जो लागू साल भर हो गए, नवा से राष्ट्रीय शिक्षा नीति बने, ओकरे हिसाब से प्राथमिक कक्षा तक के पढ़ाई लिखाई होना चाहिए, वो नहीं करिस, तेकर सेती हमन कोर्ट में गए। ठीक है, अपन कोर्ट में गए हा, अउ वहाँ जनहित याचिका दायर, लेकिन अब मान ले वहाँ असफल हो जाता, अपन कोर्ट में हार मिलत हे, ओकर बाद का कदम रही, का रणनीति रही, कैसे प्रकार के आगे करे जाए? हाँ, हमन कोर्ट में तो असफल होबे नहीं करबो, काहे के ये आप लोग बताए मैं संविधान के धारा, कानून, आयोग, शिक्षा नीति, ये सब हवय हमर अनुकूल, वो तो बनबे करही, नहीं बने कोई प्रश्न ही नहीं है। सवाल ये हवय कि ये जो कानून बन गए हे, वो कानून के आधार पर यही तो याचिका दायर करे गए हे। ये सब कानून कैसे जायज है, यूनेस्को तक कहत हे, सारे दुनिया के मन कहत हे, महतारी भाषा माध्यम से कम से कम प्राइमरी एजुकेशन तो होना, ऊपर तक तो पूरा। अब तो नवा राष्ट्रीय शिक्षा नीति, इंजीनियरिंग, तकनीकी भी मातृभाषा में होने वाला है। पांच राज्य पढ़ाना चालू भी कर दे हवय और 11 भाषा में ओकर अनुवाद होके वो चलही। तो सारा देश में महतारी भाषा में पहली ले लेकर के यूनिवर्सिटी लेवल तक के पढ़ाई लिखाई होथे। हम तरसत हन खाली पांचवी कक्षा तक के करा दो करके, तो वो न्याय के अधिकार तभे तो याचिका स्वीकार करिस हवय कोर्ट ह। और सरकार ले पूछे तो का कहना है, तो हम हारे के तो प्रश्न ही नहीं है, हम जीतबो। मान लो खुदा न खास्ता कहिथे, मान लो कहीं वहाँ कोनो कमजोरी के कारण, कुछ कमजोरी के कारण अगर कहीं याचिका हमर विरुद्ध हो गई, तो सुप्रीम कोर्ट है, सुप्रीम कोर्ट तक जाबो, जनता के अदालत हवय, सब दूर हवय, पूरा दुनिया में हो तो पक्का विश्वास है, सारे दुनिया में जब यही बात पर सब चर्चा होथे, तो हमला काबर नहीं मिली? हम तो चाहत हन खाली छत्तीसगढ़ी भर नहीं, गोंडी, छत्तीसगढ़ के जतका भी महतारी भाषा है, हल्बी, गोंडी, कुड़ुख, सरगुजी, ये सब में पांचवी कक्षा तक के पढ़ाई लिखाई होए। अभी सरकार जो आप कहे हो, वो बात तो मैं बता देता हूँ कि सरकारों कुछ कुछ करत है, तो सरकार जो करे है ना, बहुत गड़बड़ करे है। कैसे करे है, आप भी बताओ। पहली दूसरी कक्षा में 50% हिंदी है और 50% छत्तीसगढ़ी है। एक ही किताब में दू ठन भाषा, एक ही पीरियड में। कभू आप देखे हो, सुने हो, दुनिया में कहीं होथे? यहाँ यही प्रकार करे है। वैसने आधा हिंदी के, आधा गोंडी के, ऐसने हल्बी के। तो ये मिंझरा पढ़े, वो केवल भाषा के माध्यम तो है ही नहीं। गणित है तो हाँ, हिंदी के माध्यम से होथे, अंग्रेजी विषय है, तीन विषय है, तो पहली दूसरी में ये, एकर पहली तो पहली दूसरी में रहिबे नहीं करिस हे। और तीसरी में जो चालू करे हवय, तो तीसरी में का करे, हिंदी के जो पाठ्यक्रम है 20 ठन, ओमा पांच ठन पाठ्यक्रम छत्तीसगढ़ी बीच बीच में घुसेड़ के, अइसे मिंझरा पढ़ाई कभू होथे का? तो ये सरकार ह ए प्रकार गड़बड़ करे, ओला तुरंत बंद करे और सब विषय पूर्ण रूपेण महतारी भाषा माध्यम छत्तीसगढ़ी, गोंडी, हल्बी के माध्यम से पूरा पाठ्यक्रम तैयार करे, ओला लागू करे। काहे कि खुद स्वयं हमार मुख्यमंत्री जी वचन दे रहिन हवय, 6 जुलाई 2019 और 26 जनवरी 2020 घोषणा करे हे। मोर पास हवय, आपको बता दें हमें, वो खुद घोषणा करे हे कि भाई, अवइया जुलाई महीना ले हमर सब स्थानीय भाषा बोली म पढ़ाई लिखाई होहय। तो अपने वचन ला पूरा करें, ये सब नहीं करे कारण तो हमको कोर्ट में जाना पड़िस। त अभी जानो के सब बात ला कि इमन जेन याचिका दायर करे हे, पूरी तरीके से संवैधानिक तरीका ले दायर करे हे, ऐसे नंद किशोर शुक्ल जी के कहना है, प्रांतीय संयोजक है, राजभाषा मंच के संयोजक है। त बता देन कि ऐसे जरूरत पड़ गए है कि आज जनहित याचिका दायर करे गए है भाषा ले लेके, अउ सरकार कना जवाब भी मांगे है। त आगे देखबो कि का इमन सफल होथे, अउ सफल नहीं होथे त अगर विफल भी होही त आगे का प्रयास रही एखर, अउ आगे भी जानत रहिबो हमन। तो हमन मिलबो अगले कार्यक्रम म। त निशांत तिवारी, बिलासपुर, न्यूज़ 36। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।